बोर्डिंग स्टार्ट हुई है আগরতলা এই এসে লেখা যায় মানে ডিসপ্লে আছে এনে মানুষ লাইনত ঘুরে এখন বহুত লাইনত দাউন মহাকে নেতে যেম এখন হালি হতো আগে ইয়ান সো ইয়ান হাদি এরো ব্রিজ তোমারে হইং না মই ডাইরেক্ট প্লেনত সে মধ্যে কোনো মাটিত নলামে হইনি এরো ব্রিজ ये प्लेन इंडी आरो इंडी पाखा बरेर वाह ये हॉलीवुड फिल्म हन्या लगा यो दी तीन पोला हने माने उरे एकना प्लेन उरे आई ओ ये सो ते न्यूज़ हुई वेल कम लगे भाई ये बस और बाज जा रहे बाज तो आजा करो तुम्हार कोलकाता सीरीज है वो गमला है वो जाने गमला देवा चले वाले का सब साइड करी दो उन्डी सब प्लेन तुम्हारे आराम में तुम्हें तो लोल करी देखे एक कोनो फाइनल स्टेज यो kan प्लेन ला मेनली सो लैंडिंग करे सो भाई एक स्टेप बटी करी बाचे था और एरो ब्रिज मेरी खाने करन सो साका वो पूरा अटैच्ड व्हील अटैच्ड है पूरा एकने काम करे बोले वो में वैक्यूम समय समय ते दुरन थानी वो यार स्टेशन ये दुरन थानी वो से मालो ता आगा तो दूर ना वो प्रेशर मौसितान सब समय पीछे दिलोंगे मुझे jadi mutasal hayo niti se pide jadi long है यानी वो हाली आ गए टूरिस्ट है फिर सबसे लास्ट मौसितान एक रिव्यू में फुल मस्ट वेज I keep here ना हाँ खिड़की वो बंद आ गए वे फुलो फ्री वो एक कुनो होली दो बुझिलुंगी केबिन क्रू यार से चुमरे फिजरते कितने वीडियो लर मुई फाता मगे कि माने ते हारा पापे नहीं मुई साप वीडियो लंग बिलनी से तारे मुई दोलेर होंगे मुई मोर ब्लॉगिंग चैनल आ गए दिवे चैनल ऑन मोर ब्लॉगिंग चैनल तो जो बरते सिक्योरिटी से जी और फिर जिंदो तारे लो वालू ना रो योरनी मुदोंग ही मोरे ओगदा होबे देना ही मुई तारे पुदु मोर पापे नहीं दे वीडियो सिक्योरिटी तारे बोझ दो ते और गमे करे আর আমি কোন হলে ব্লগিং করন ব্যাক কোনে ব্লগিং করন আমার মোর মেমোরিজ মানে তে আমি ব্লগিং করম মোর মনতে বাতে মেমোরিজ তা ইন্ডিগো প্লেন बैक इंडिगो करंटली डोमिनेट कर रहा है इंडियन मार्केट नान इंडियन एविएशन मार्केट सबसे बेस्ट प्लेन आ गए इंडिगो और आज सबसे बेस्ट गुरी तय जाए दीवाने इंडिगो ते मानुष एबो एतन एबो बजदन नहीं ठीक आ गए तो तुम्हारे अहमदाबाद से प्लेन आ रहा तो थोड़ा मारे हो जाऊँ बैग ठीक ठाक हिजू जानी तुम्हारे फिजर पकड़े और मने हाँ हिजू न बुझो तुम्हें साले मरे तुम्हें कमेंट कर फिजर मैं तुम्हारे रिप्लाई दिम दे ये सो इंडी ये बाक्सुन लाके सका लगी आगन जेनाने आमी चेकिंग कर दे दी प्रकार बेगा दे कारण हैंडबैग हज दी हैंडबैग हदी माने मुई जिबे आजंग से अलरे हैंडबैग तेन जियो नहीं आमी माने काउंटरे दिसी बेरा चेक इन बैग से 15 केजी आ हैंडबैग कोलते 7 केजी ए सिक्योरिटी आजने ये ग्राउंड स्टाफ होदी थारे ए कोनो जेर কোনো রান হচ্ছে এবং ইয়ার হচ্ছে जो মানে কমেন্ট দে রে মানে হিয়া দিয়ে তা প্লেনান যে করনে যার ইয়ানে হয়ে ট্যাক্সি ওয়ে রানওয়ে সং হয়ে ট্যাক্সি ওয়ে যাব দেখুন বাহ ইয়ানে দোল লাগে মানে ছোট করে দোয়ানে আগে ইন্দি পুনানে দোয়ানে তেন যে হালিয়া কে মানুষনে প্যাসেঞ্জার হোম यानी कंक्रीट समान गुरी बना पड़े इंजीनियरिंग से तो कुछ नहीं बैग इंजीनियर है हम यानी वाला प्लेन बैग ही नहीं और अधिक फुलाने के लिए लाल नलियों या नली से एयरपोर्ट ध्यान रखिए ऐसे टर्मिनल बिल्डिंग से बिल्कुल पहले आप रक्षा जैकेट में हवा इन इंस्ट्रक्शन चले माने द्वार से बाहर निकल रहे हैं ही करना सेफ्टी माने यानी इंस्ट्रक्शन दे देते हैं विमान से बाहर निकलते ही
flight mode, except electronic entertainment devices, which can be used after takeoff. Smoking. Runway 2 longi. Ekono uribo. So we ending. Runway ending or by starting with Kurisadi. Sang itun direct uribu, nola undi jene situn uribo, opposite side atun. A good position not the planan, Urivaragati. Oh, direct uribo the direct. पाइप से नहीं दिया हमारे मने से फाइटर प्लेन खानी सोल जा रही उधर ये उधर वेल मैं बातें मुझे दिया ना उधर तार पर जीते पीछे दिया उधर ना पुराना सीट करी उधर साउथ इंडिया तो ले मैं एकदम सागर देखे उधर एक करी उधर वो सागर भारत क्या है ते पुराना ने कौन सीट करी उधर रेड बहुत कम लगे लाइरियन कोलकाता सो वो एशियन फोर्ट तू यो गाड़ी बोट रेड लाइट चले संगा दी गुरिने कम लगे ए प्लेन अनगुरेर बारे कोनो गुरेर डायरेक्शन लर ते जाते सिया ते बांग्लादेश ओ गुरे दिउरने जाबो ओय बॉर्डर सब प्लेन आने कोनो माने गुरेर यान दुआन उबोई माने प्लेन अनगुरेर ते कोनो एक क्यूरी वाले मान बहुत कम लगे माने ते गेले भारत में तुम्हारे हुई प्लेन आने दे मादितुन उगरे दी 10 किलोमीटर उगरे हो जाते तार माने लगे 30,000 फीट 35,000 फीट 10 किलोमीटर वाह वो मैक को 2-4 ऐसे का माने दिख गया वो मैक जार देखो तुम्हें मैक देखो कम लगे एक करेले कम लगे কিন্তু জ্বর দিলে মানলে মরলে একদম অবস্থা খারাপ হয় মানে ব্যাটিক দিলে মান আর মেঘুরের মেঘুরের মেঘত তুইছিলে মান একটা দিগিয়া দিয়ে প্লেনান এই সবাইল হিঙ্গুরি এদের মেঘ কোনান মই দলে উড়ে দুরিয়া গাও বাই চান্স যারা গেলে মান আদত তন্দুরি ঘুরিব Ando back of hijiti mun wah yandu lage देखो और मैक sakon hinguri dar wah okta dol sin se bhai di te sina niche sina no dol lager gom lager ekdom road 100 belok 100 जीवन में ही कुमार गुरु जनागण लेगा पूरा घरर तुम्हारे मोर साजेशन दिम तले गुरी लेगा सिको मंदिर लेगा सिको মই বহুত গরিব মানুষ বহুত হত্যা হচ্ছে আদামত বহুত লেখাপড়া হচ্ছে মই রেদত সেখানে কোনো তো আদামে কোনো ইলেকট্রিসিটি সেখানে আমার ইলেকট্রিসিটি নইলো আমি সেরাগো ভরত ল্যাম্বো ভরত মোমবাতি জ্বালিনে মই লেগামা দিও ঠিক করে হয়তো পুজো এসনতে মই সে ফল ইচ্ছা ভাঙর মানে ওক নগেছে মই জিয়ান মই কলকাতা আইছং যে কোম্পানি দিতে মরে বারা প্লেন ওভার আছে বে কোম্পানি দিতে এসে ইয়ে মুসলিম হতে সোনাতে নিজর বাজু নিজর বানা করে ঠিক আছে তা তোমার মোবাইল সেম তা তুমিও দলে মানে যে জন্য করেছেন মানে মন দি মানে লেগা পুরা গুচ্ছু মানজরে হিংসে হরমন হচ্ছু আমি হলঙ্গে বুদ্ধিস্ট আমার মানে সে পাপ করানান আমি পঞ্চশীল ফালিবার সে মু পঞ্চশীল ফালাং সব সময় জিদ্দুর পারে এখনতে মানে পঞ্চশীল পালে বা হ্যাঁ সে ধার্মিকতা যে হন থাইয়ানো লাগে দলে উড়ি থেবা সিয়ানে মোর তোমারে মানে মুই সাজেশন দিবার চাং মোর বর্জন হয়ে যাবে বর্জন মানে হি মুই যে বুড়ো হল ইকুন মোর 37 ইয়ার্স মোর বয়স তখনতে মুই যে বুড়ো তোমার জন্য তুমি হরদিন তোমার খারাপ জিনিস ন দেখে বা খারাপ জিনিস তোমার মই ন হম জিদ্দুর ফারং মই গমে হম ঠিক আছে Indi ebo belt sin doan age jekke nahi 35,000 feet ot loibo moi
এবং উড়ে ওদের এবং অল্টিটিউড যার প্লেনার যেখানে 10 কিলোমিটার পরে বসে সেখানে এই সিম্বলান অফ করে দিবা তারা ঠিক আছে তাই কলকাতা তুন আগরতলা যাদের সিয়াতে 45 মিনিটস লাগে যায় মাত্র গুয়াহাটি দিনও শিখে 45 মিনিটস 1 ঘন্টাও না লাগে মানে হাকে না লুঙে হয় তাই জ্ঞান কলকাতা তুন মেপান ছেলে তুমি হর হইবা বাংলাদেশ উনি মানে যাই দি মানে ফ্লাইট রুটান উগরে উগরে তা মারি দিলে মানে ইয়ে দিয়ে তা উগরে উগরে কোনো কিছু প্রবলেম নয় যে পারে তলে দিয়ে গেলে মারি দিয়ে হলে মানে প্রবলেম দেয় সাগর আগে বা গেতে যখন সে আনিতে উগরে তো শিখে গেতে নেই যে পারে